अम्लान पङ्कजमाला बद्धपञ्चकम्। दाता दाता विता त्वं गृहयः गहने लोकशोकघ्नकर्मा दीनानां नाथ नान्यो ह्यतनत पतनस्त्वां विना विश्ववित्तः। मायेगा येन ये स्वामनुमनुजास्ते हि कृतं कृत्मकृत्यं वाविद्यावित्तविघ्नैर्वत ह्यतमतयो राम वा मध्यमत्ताः। ज्ञानात्मानादिनाथ स्वजन जय जनुः पावनो वर्ण्यवर्यः सेवा ते वासवार्हा किमुत मुनिमुदे राम भूमन्नमस्ते। कालं कालं बलं त्वद्भुजमज न जहातीश भो सर्वशक्ते त्वं हंहो हन्तः हन्ता हरिरहिरहरिणो रावणो वध्ववर्त्मा वीरो धीरो गुरो त्वं शुचिरुचिरुचितं सेवितुं विज्ञवित्तं मोदाढ्यो दासदायः कलबलविलयो भावना वत्सु वश्यः शान्तोऽनन्तोतितोषत् समममर भासि पासि स्वसिद्धः साधुर्बन्धुर्विदुभोः कुरु गुरुकरुणां सेवकेव स्ववत्सं माने दानेव नीलं त्वमसि महिमनो मोहनो हर्षहम्यं कीशादिशातिशातं सुरनरवर हे ह्यादरादत्र दत्तं स्वाचारं चापचारुव्रतमत इतरे त्वां न केनद्यनम्नाः सेवां हेवाङ्ग वाञ्छन् कपिरपि स पिनाकी सदा सख्यसक्तः सौजा राजा प्रजानां त्वमतिमहिमः पालको लब्धलक्षो भोगो त्यागी भगे सोत्सवन सवको मन्दकन्दर्पदर्पः अज्ञानाशान्नशाट्यं कृतमुतनतरां घात एतच्च तज्जै ज्ञातं तातं हितं त्वां जगुरघुगुरुगुरुं ज्ञानिनो नित्यनिष्ठाः इति श्रीरामानन्दन मयूरेश्वर कृतम् अम्लान पङ्कजमाला बन्धपञ्चकं सम्पूर्णम्।